यसपालिको पनि दसैँमा सोचिरहेको छु, चंगुबुढाबुङलाई चाहिँ नरदेवी नै आउनु पर्ला भनेर। त्यति बेला, अनि त्यति बेला पनि सबै यो नरदेवी हामी बिहान वार्डको भिजिट गर्छौँ, बिहान 6 बजेदेखि 10 बजे अफिस आवरभन्दा अगाडि विभिन्न वार्डहरूमा गइसकेको छ, यता आउन बाँकी पनि छ। फेरि पनि आउने नै छु। र आज चाहिँ छोटो समय भएको हुनाले 10 बजेसम्मको भन्नुभएको थियो, त्यही भएर आज चाहिँ अलिक चाँडो बिदा लिनलाई चाहिँ तपाईँहरूसँग अनुमति चाहन्छु। मन्दिरहरू निकै पुनर्निर्माण हुन बाँकी छ र आगामी दिनहरूमा ढिलासुस्ती नभइकन अबदेखि चाहिँ चाँडो चाँडो चाहिँ रिकन्स्ट्रक्सनलाई अगाडि बढाउनु हुन सबै सम्बन्धित निकाय र महानगरपालिकाको तर्फबाट हामीले गर्न सक्ने चिजहरू प्रति तत्पर छौँ भन्ने कुरा भन्न चाहन्छु। र आज निकै खुसी लागेको छ। यो मेरो बाल्यकाल भएको ठाउँ यहाँनिर अघि हामी भित्र पनि गएको थियौँ, हामी बसेको क्वार्टरहरूमा। पुरानो नयाँ बिल्डिङ चाहिँ भत्किसकेको रहेछ, तर पुरानो चाहिँ बाँकी नै छ। म यहाँ जलजला स्कुल पढेको, त्यो चाहिँ आज जान पाइनँ। 32 नम्बर वार्डमा पनि कुरेर बस्नुभएको छ र अरू ठाउँमा पनि कार्यक्रम भएको हुनाले निकै खुसी लागेको छ र सम्झनाहरू पनि पुरानो ताजा भएको छ। हामीले पहिला यहाँ चंगा उडाउँदाखेरि छत छतबाट अर्को छत जान मिल्थ्यो। यानाच्वनागु दु। द्यः छेँ धाःथें यानाः झीगु पति नेवाःतय् तजिलजि, झीगु कलाकृति, संस्कृति म्हसीका खः। अले उकियात चाहिँ संरक्षण यायेगु, प्रवर्धन यायेगु, सम्मान यायेगु, अथे यानाः उकिया लागि ज्या यायेगु धाःगु चाहिँ झी सकसिया हे थ्व विशेष कर्तव्य नं खः। लिसें लिसें स्थानीय सरकारया हिसाबं नं खँ ल्हायेगु धाःसा स्थानीय धर्म, कलाकृति, संस्कृतिया संवर्धन यायेगु पति विशेष पहलया ज्याझ्वः यायेमाः। येँ महानगरपालिका देय्‌या राजधानी जूकथं नं थनया पति पूर्वाधार विकासया गुलि महत्व दु, उतिकं हे विशेष यानाः थन येँ महानगर दुने नं कोर सिटी थ्व दुनेया पति झीगु पति संरचना थ्व दुनेया पति सिटी, कोर सिटीया पति नं विशेष महत्व दु। थनया पति महत्व छुकिं दु धाइबलय् थन मानय् याइगु पति जात्राया हिसाबं महत्व दु। थन च्वनीगु पति झीगु रहन सहनया हिसाबं महत्व दु। झी छेँ पिने पिखालुखि पुजा याइगु हिसाबं थ्व थाय्‌या महत्व दु। व हिसाबं नं झी नेवाःतय् पति म्हसीका म्वाका तयेमाः, उकिया लागि स्थानीय सरकार, येँ महानगरपालिकां नं झीगु संस्कृतिया लागि न्ह्याबलें नं ज्या यायेगु नं बचं बियाच्वना। अथे यानाः थनया पति गुलि थौं ट्यान्जिबल, इन्ट्यान्जिबल, मूर्त, अमूर्त सम्पदात दु। मूर्त सम्पदा धाःसा कि झीसं मिखां खनीगु पति भवन जुल, थौं झीसं द्यः छेँ दय्‌कूगु धाःगु पति थ्व मूर्त सम्पदाया संरक्षण जुल। मूर्त सम्पदाया अर्थ अबलय् दइ, गबलय् अन दुने जूगु पति अमूर्त सम्पदा सिनावनी मखु। अन जुइगु पति पुजा, अन थाइगु बाजं, अन याइगु पति प्याखं, व दक्व संरक्षण याये फत धाःसा जक झीगु पति मूर्त सम्पदाया संरक्षण यायेगु जुइ। उकिया लागि नं विशेष यानाः गुथिपिन्सं, झीगु बाज्या अजिपिन्सं स्यनातःगु पति खँ चाहिँ न्हू पुस्तायात नं व हे कथं लःल्हायेगु जरुरी दु। अले गय् यानाः छिकपिन्सं लःल्हायेगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादीगु दु। उकिं नं येँ महानगरपालिकां नं आःतक नं गुलि फु ग्वाहालि यानाच्वनागु दु। आः वइगु पति दिनय् नं याइ कि मयाइ, छु याइ खः, गथे याइ धकाः यक्वसिया नुगलय् चाहिँ व न्ह्यसः नं दये फु। तर येँ महानगरपालिकाया झीगु पति थ्व रहन थनया पति महत्व थ्व हिसाबं नं थुकियात ग्वाहालि यायेगु लागि न्ह्याबलें नं छिकपिन्त वचन नं बियाच्वना। अले गय् यानाः आर्थिक रूपं ग्वाहालि यानाच्वंगु दु, थुसे न्ह्यः नं ग्वाहालि यानाच्वं। अथे यानाः थ्व वर्ष नं झीसं ग्वाहालि यायेगु लागि धकाः झीगु बजेटय्, झीगु कार्यक्रमय् तये धुनागु दु। लिसें आः वइगु पति वर्षय् नं झीसं ज्याझ्वः न्ह्याकेगु लागि यायेमाःगु पति सहयोग बजेटया हिसाबं जुइ फु, वडा नं समन्वय यायेगु हिसाबं जुइ फु, व हिसाबं नं छिकपिं लिसे समन्वय यानाः हे ज्या यायेगु नं बचं बियाच्वना। हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् दु। द्यः छेँ गुलि झःझः धाय्‌क बांलात, थौं गुलि झःझः धाय्‌क उलेज्याया ज्या याना। अथे यानाः द्यः छेँ दुने जुइगु पति नं झीगु अमूर्त सम्पदात, उकी याइगु पति गतिविधित नं उलि हे प्रखर रूपं चाहिँ झी न्ह्यावने माःगु दु। अले झीसं ज्याझ्वः यानाच्वनीबलय् नं, येँ महानगरपालिकां नं यानाच्वंगु ज्या स्वयाच्वनीबलय् नं छिकपिन्सं थ्व गलत धकाः वा चाय्‌कादिउ, अय् छुं दुसा चाहिँ खबरदारी बीत नं थुखे उखे लिफः स्वयादी मते। मज्यू पति ज्यात मज्यू धयाः नं छिकपिन्सं धयादीमाः। बांलाःगु ज्यात नं छिकपिन्सं साथ बीमाः, व ला छिकपिन्सं याना हे दयाच्वंगु दु। लिसें बांमलाःगु ज्या छुं जुइत्यंगु दुसा चाहिँ सुनां छु धाइ धकाः ग्यानाः मज्यू खँयात नं खः खः धायेगु चाहिँ झीसं बानी त्वःता वनेमाः। व नं छिकपिन्त इनाप यानाच्वना। हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् दु। विशेष यानाः गुथि संस्थान अथे यानाः गय् यानाः चाहिँ थौंया थ्व पुरातत्व विभाग मिले जुयाः थ्व ज्याझ्वः न्ह्याकूगु दु। लिपा लिपा नं थथे यानाः हे गुलि खँत झीसं येँ महानगरपालिकां नं यायेगु लागि नं पुरातत्वलिसे सहलह यायेमाः। येँ महानगरपालिकां नं यायेगु धकाः धाधां नं गुलि संस्थांलिसे सहलह यायेमाः। अयो सहलह यायेगु ज्याझ्वलय् चाहिँ वय्कःपिन्सं आः वइ दिनय् नं अझ बांलाकेगु ज्यालय् सहलह यायेगु नापं जुइगु लागि वय्कःपिन्सं नं हपाः बी धकाः भलसा कयाच्वनागु दु। छिकपिं सकसित ज्वजलपा, सुभाय्।